presented by Virat Music. सोनमा के कंगनवा दिल्ली शहर से लई हो। ए राजा सोनमा के कंगनवा दिल्ली शहर से लई हो। दिल्ली शहर से लई हो। दिल्ली शहर से लई हो। करबई छठी के हो बरतिया दिल्ली शहर से लई हो। ए राजा सोनमा के कंगनवा दिल्ली शहर से लई हो। ए राजा दिल्ली शहर से लई हो। मुन्ना राज, दिल्ली शहर से लई हो। अखिल हासिल सुन रहल छी मदना से विराट म्यूजिक के शानदार प्रस्तुति। छठी माई के पूजनमा छई सबसे भारी हो। यदि सबसे भारी हो। सबसे भारी हो। छठी घाटे पहिर के जाइब नया नया साड़ी हो। यदि गेरुआ साड़ी हो। दिल्ली शहर से आई हो। दिल्ली शहर से लई हो। छठी माई देहतै तू बोललनवा दिल्ली शहर से आई हो। ए राजा सोनमा के कंगनवा दिल्ली शहर से लई हो। ए राजा दिल्ली शहर से लई हो। मुन्ना राज, हिटली बाजार दिल्ली शहर से लई हो। presented by Virat Music. राजेश सुरेश सैया बात